देखा बाबू आपन तू बढ़िया से ध्यान रखियो। ठीक बा माई, तू हमार टेंशन मत ल। सुनो माई के तू ख्याल रखियो, ठीक बा? ठीक बा मम्मी जी का हम ख्याल रखें, रउआ अच्छा से कमाए और खाए। ठीक बा, चल तनी। खुश रह बाबू। आ सुना तनी फोन ओन करत रहियो। ठीक बा भाई। बाप रे, रे कहाँ बाड़ीस रे? आ गई नी मम्मी जी। जल्दी आओ तो। पीतल के गिलास में तनी ठंडा पानी भर गिलास लेके आओ तो बड़ा कस के प्यास लागल बा हमरा। मम्मी जी पीतल के तो गिलास हलैया नहीं खे और फ्रिज भी नहीं खे, हम रउआ के कहाँ से ठंडा पानी ले आई? ते भिख मांगा के घर के हईस, तोरा बाप के पीतल के गिलास जुड़ल बा के दिहन ना, उनका फ्रिज जुड़ल देवे के ना, कूलर जुड़ल ना, अलमारी देहलन ना, पलंग देहलन। छूछे हाथ तोरा के विदाई कर दे। मम्मी जी रउआ ऐसन काहे बोला तनी? हमार बाप जी गरीब बनी, इतना सब कहाँ से दे? ते हमरा से बहस लड़ा करीस। जाके पानी जल्दी लेके आओ, प्यास लागल बा तोरा बुझाता नहीं के। जल्दी जो। मर गइलिस का रे? पानी लिया में इतना समय लागेला? जल्दी लेके आओ। बुझाइबे ना करे एकला तनको। ले मम्मी जी दे। सुन, जाके गाय के गोबर गोथार कर। तोर बाप कौनो नौकर नैखन भेजले कि उहे आके सब काम करी, समझ गइली? चल जल्दी जो। मिठाई ले आइल बानी हम। अरे मम्मी जी का बात बा कि आज मिठाई ले आइल बानी? हम लोग बहुत दिन से मन करे रहला मिठाई खाए के, दिन खा ली। की मिठाई हम तोरा खातिर ना, अपना मुस्कान बेटी खातिर लेके आइल बानी। आ ले जाके ओकरा ससुरा में पहुंचा दे। मम्मी जी हम तरवा से मजाक करते रहे, हमरा तो मिठाई खाए के मने ना करेला। हई धर ना मन करला खाए के तो हई धर मिठाई। आ ये मिठाई में से एगो कम हो गईल, हमरा पता चल गईल, हमार बेटी कह देलस तो मार के तहर देहिया गतान कर दे। मुंह मत दे, जल्दी से जल्दी जो। अरे भूख के बारे भैया परान निकल गई। क्यों दिखाई देते नहीं कि रोवत की बात? अरे भूत बाबा रहुआ रोवत काहे बानी? हम एगो भूत है जोन की आज 4 दिन से खाना नहीं की खैले। हमरा बहुत जोर से भूख लागल बा। भूत बाबा हमरा पास कुछ बा ना, बस मिठाई बा, ली खा ली।
अरे हम तो मिठाई दे देनी, मिठाई तो ले जाए करेला हमारा ननद के पास। अब तो हमारे सास बहुते मरे हैं। बेटी तू काहे चिंतित बारू? तो कहा कि बाबा बेटी तारा चिंता कैला कोनो जरूरत नहीं है। हम एगो जादू वाला कटोरा तारा के देता नहीं। तू जवन चाहबू जवन मंगबू तवन वो कटोरा में आ जाई। बेटी बेटी अब तू मांगो जौन मंगबू तौन वही कटोरा में आ जाई। कचोरा कचोरा में लड्डू आ जा। अरे लड्डू। भूत महाराज अब हम चलते हैं। भैया भी हाँ आ गए। बैठो। हई हाथवा में कर ले बड़ी। अरे बबनी ई ओइली गईली कचोरा ना हो, ई जादूगर कचोरा है। एमे रउआ जौन मांगे नु तौन मिल जाई, समझ गई नी? सच कहो। हाँ मांग के दिखा दी। मांग के दिखाई। कचोरा कचोरा में लड्डू आ जा। आय बा ई कचोरा हमारा मिल जाई त हमार जिंदगी सवर जाई। रुको भौजी के चुतिया बनावत हनी। ठीक बा बबनी तब हम चलते हैं। ए भौजी इतना थकल पियासल आइल हो खबू, चलो तनी खा ल पी ल तनी आराम कर ल तब जइया साझी खान। ठीक बा बबनी चली। चल भौजी तो सुत गई। सेम कचोरा हमरो लगे बाईसी में। चलो तनी कचोरा बदल देवे। कचोरा ही हमारे लगे रही तो हमार तो जिंदगी एकदम मजा में गुजरी। बाप रे। भौजी तो देखली है ना, कचोरा बदल देंगे हम तो अब मालामाल हो जाए। गली तो ठीक है भाई, ओरिजिनल कचोरा तो हमारा लगे बा। मम्मी जी, मम्मी जी, मम्मी जी, कहाँ बानी? जल्दी आई। मम्मी जी का चिल्लाता रही रे? आ भीख मांगा खाने कचोरा कहाँ से उठा लिए रे? मम्मी जादू वाला कचोरा, ऐसे जौन मांगली तौन मिल जाई। जादू वाला कचोरा? सच बोलता इसकी झूठ? अरे मम्मी जी वो विश्वास नहीं करे, रुकी मांग के दिखाओ तनी। जल्दी मांग तो। कचोरा कचोरा में लड्डू आ जा। रे कहाँ में लड्डू आयल रे? ते हमरा से मजाक करे चलल बड़ीस? मम्मी जी बहुत बड़का हमरा संगे धोखा भइल बा, रुकी जाता नहीं। सब पागल बियाई आ हमरो के पगलवा दी। कचोरा में मिठाई आ जाओ, पर मिठाई ना बस सास हमरे के बहुते मार मारे। बताई रहो हमरा संग काहे धोखा काई? ऐसा ना हो सकला। लेकिन बेटी तू फिक्र मत करो, हम तोरा के पर्स देता नहीं, जादुई पर्स। जौना में तू जितना पैसा मांगबू उतना वो पैसा वो पर्स में आ जाई। ला बेटी ये पर्स ला, जितना पैसा चाहिए उतना पैसा ये पर्स में आ जाए। ठीक बा बाबा हम जाते नहीं, बाकी हमरा संगे फिर धोखा ना होके के चाहिए। ना बेटी तू जा, अब धोखा ना हो। अरे भौजी आ गई। हाँ अपने आ गई। बैठी। ये भौजी हाथ में तो बहुत अच्छा पर्स ले ले बारू। ई कैसन पर्स है? अरे बबनी ई जादू वाला पर्स है। ई मेरे वो जितना पैसा मांगम उतना पैसा आ जाई, समझ गए नी? सही क्या भौजी? हाँ वो। अरे बबनी देखा हमें कुछ नहीं खेना, देखिए हमें कुछ नहीं खेना ना भौजी। अब देखिए मैं हम मांगते नहीं पैसा। पर्स पर्स इनमें 10,000 रुपया आ जा। देखा ए भाभी सचमुच के में 10,000 रुपया आ गई हो। ई कैसन पर्स हो? अरे जादू वाला पर्स अपनी हम जाते नहीं घरे, मम्मी जी देखे न तो हमरा पर बहुते खुश हो जाए। ए भौजी
कालो आलू तो घामे में आयल रहलू, एगो बार आयल रहलू तो घामे में आयल रहलू। बेल किन के लिए आयल रहलू, चलो शरबत बनावत तनी तो पी लिह, पी के आराम कर लिह तब जइह। अरे बबनी हमरो ढेर दिन पियले हो गल, चली चली बनाई पियल जब। चली चल तनी पैसा चेंज कर देवे, हमरो लगे सीने पर्स बा। भगवान देता तो छप्पर फाड़ के देता रह। कल तो खूब मिठाई खैले बनी, हमार लाइफ तो एकदम बन गई। पर्स तक चेंज कर देनी। चल तनी भौरी के जागे से पहले हम बगल में जाके सुत जाबे। मम्मी जी डाल हमरे के तो थप्पड़ मरले रहे। आज ही जादू वाला पर्स देखम तो हमरे के गले लगा लेम। मम्मी जी, मम्मी जी, का हरे? अरे नहीं, मम्मी जी है जादू वाला पर्स देखी में जितना पैसा मांगे उतना पैसा आ जाई में। काल ते दूसरे नाटक करत रहिस, आज दूसरे करत रहिस, ते ई का तमाशा लगा के रखले बड़ीस? मम्मी जी तमाशा ना, ए पर्सों से जितना पैसा मांगे उतना भर के मिल जाई। तो माँ 10,000 रुपया मांग के देखाऊ हमरा के, आई अगर जे पैसा में से ना आइल तो आज तोर खैर नहीं खे। पर्स पर्स एमे 10,000 रुपया आ जा ली। खोल के देखाओ, केगन खुलेला? ठीक बा, रुकी खोल के दिखाओ तुमने। ली, ये तो खाली पर्स बारे, कहाँ है में पैसा बैग को? ये का हो गई? कहाँ तारी ई का हो गई? ई का हो गई? आज धोखा हो गई। काहे काहे नहीं कर तारी सरे? अरे बोल, दोबारा ऐसा गलती कैलिस तो सोच अब हम का करूं, समझ गेली? चल हट हमरा नजर से दूर। भूत बाबा रउआ हमरा संगे विश्वासघात काहे कइले बानी? हम अपना ननद के देखाई और मांगई तो में पैसा ना आवे। ई का बात करते रही? बेटी ठीक बा, अब तारा के हम एगो जादुई डंडा देता नहीं जौन की पूरा समस्या के सल्व कर दी। ले बेटी ले जो, ई डंडा यह काम बा कि जे भी गलती करी ओकरा के मार मार के सुधार दे। ले जो बेटी। ठीक बा बाबा, हम जाते। ठीक बा। भौजी आ गई। हाँ आ गई। चलो बैठो बैठो बैठो। हाथों में तो ई कर ले बरू। अरे बबने ई जादू वाला डंडा हा, जे गलत काम करेला ओकरे के सजाए देवेला। ए भौजी एकर का काम बा? दस फेंक दी। ये भौजी डांडो कहाँ गल हो? सजा देवे खातिर उड़ गईला। अब देखा लो भाभी तरुणीना को चोरा तर पर्स एक डंडा मार हमरा के माफ कर दो। आई बाप सही कहेला, बुरा काम करबू तो बुरे न फल मिली तारा। मम्मी जी, मम्मी जी, अरे हाय देखी मम्मी जी। काहे इतना अगराइल बड़ीस रे? आजो कोनो नया नाटक देखेबे का? आ हई डंटा कहाँ से उठा के ले आइलिस? मम्मी जी ई जादू वाला डंडा हा, जे गलत काम करेला ओकरे के डंडा सजा देवेला। दे ये डंटा। अरे बाप रे, ये डंटा है। देख हम जादुई डंडा हई, जौन भी आदमी अपना बहू पर अत्याचार करेला, चाहे जौन भी बेगुनाह पर अत्याचार होला, ओइजा हम डंडा बन के आ जाइले और ओकरा के मार मार के कचुम्बर निकाल दिले। बताओ ते अपना बहू पर अत्याचार करबे? ना ये डंटा महाराज, अब हम अपना बहू पर अत्याचार ना करम। खबरदार जे आज के बाद ते अपना बहू पर अत्याचार करी तो फिर से हम आएम
आ ओ वक्त में तोरा के क्षमा ना करेम, तोरा के खत्म कर देम, समझली? अब हम अपना बहू के अपना बेटी खाली मानम, कबो ना अत्याचार करम, हमरा के माफ कर दी डंटा महाराज। ठीक बा, हम जाता नहीं। बहू, आज के बाद हम तारा के कबो ना सतान, तू हमार बेटी बाड़ू।